खोप देश नेपाल भाषा साहित्य चिबा खां खेले तम मुछि चिबा खां चुम पिन्दु उकी मध्ये चोछेटवा खोपे चम राजु राम मुनकमी छमना ख वगै कहिले बाडर अन्तर द्वन्द बख सफु प्यावे रंगुदो नपा उखनेट नि का नांगु नेपाल भाषा सफु छौ न प्यावदो फया का सफ्टी चंग छप बख निंक तेना गु बखने ठौकने ठ ठ पिनुको पहिचान निस दना चंग इले ठ पिनुको पहिचान तनाउनी गटै हुन छौ कठया काहाय ख दैगु नेव्या टौदो ठोचा ठोचिबा ख सान्दर्भिक जुया छिकपिन तन निंक तेना निना दिस चिबा ख का चिबा ख ठन्याई ये छोटो रंग मुजे जुया चुन उगु मुजा छौये विषयले चिठी कार्यपत्र प्रस्तुत जुया चुन मुजे गोसा खलका घास शीर्षक छौजुके बिया चिठी कार्यपत्र प्रस्तुत याकीगु अले ढकले बानाको कार्यपत्र न्यवम विधान त सम्मान याको छुजुल कार्यपत्र न्यवेट नेपाल पूर्व मेची निसे पश्चिम महाकाल तकिपे विद्वान त मुना छन कार्यपत्र प्रस्तुत जुइगु जासुरु जुल नापाम विद्वान ढाल ढकले टढौ घाटयुला सुनाना नुगले टिक्क मिंका निंकीको क्षुद्र बच हय ख निमु बक्ना ढाल ढकले टढौ घाटयुला छमेस न मेमेस त घाटियायु ख सोमु बक्ना ठु घासयाना टढौ घाटयुला चिरिमर्याका याक जीवन हनिमाउ ख ठटिया अनुभूतिका वपि विद्वान तेस ठठको कार्यपत्र निवेदुका ढकले अन्तिम वक्ता ठुक्क नहोट ढकले टढौ घाटयुला छिगो मसिक तनावङ ये ख अन्यगु लक सकला स्तब्ध जुल अले डकुसियो मिखा खोबि जाया होला बखा कोचल फुलिए